कहाँ अंडा भुंजिया के पीछे पड़े हस बे? मेरे को अच्छा गुस्सा लगती है, इसमें मेरा दिमाग खवल जाता है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज हरे तीजा तिहार। त तीजा तिहार के सबो बहिनी मन ला मोर तरफ से अउ हमर यूट्यूब चैनल एसके बस्तरिया ब्लॉग यूट्यूब चैनल की तरफ से आप सबो झन ला हार्दिक शुभकामनाएं हे। आप मन अच्छा से मनाहू अपन तीजा त्योहार ला। संगवारी हो, तीजा तिहार के उपलक्ष्य में आप मन बर एक छोटे से कार्टून वीडियो बनाए हंव, तीजा के लफड़ा। त ये वीडियो ला आप मन एंजॉय करो अउ लास्ट में बताओ कि वीडियो कैसे लगिस। अबे भोंडू, सुन ना, एक काम करबे, हमर का डोकरी आज तीजा जाने वाला है, ठीक है? जैसे ही तीजा जाही ना, तो ओ समारू दुकान है ना, उहाँ मैं अंडा बर पैसा दे हूँ आधा दर्जन के। त वो अंडा ला लाबे, आज भुंजिया उंजिया बनाना है और सांझ के फुल पार्टी करना है, ठीक है? अब वो बसंत नगर जाबे, वहाँ भी मैं पैसा दे दूँ, बाद में चल देबे, ठीक है का? कहाँ अंडा भुंजिया के पीछे पड़े हस बे? हमर का डोकरी तो कब के चल दिस तीजा। यहाँ तो मैं बियर बार में टुन्न पड़े हूँ। अरे यही तो असली खुशी होथे, जब डोकरी मन तीजा चल देथे तहन। तैं तो जाए के वेट करत हस, हमर घर चल दिस। अरे धीरे धीरे गोठिया ना भाई, ज्यादा जोर से मत गोठिया यार। हमर का बाई अभी तैयार होवत हे, सुन डारही तहन फेर तीजा नहीं जाही। क्या को खुसुर फुसुर कर रहे हो जो? क्या को खुसुर फुसुर कर रहे हो? मैं सब सुन डारी हूँ। तुम लोग मेरे जाने के बाद यहाँ पर दारू पार्टी करोगे, चिकन पार्टी करोगे। इतना गुस्सा लगता है ये सब सुनने से मेरे को। जाओ, नहीं जाती तीजा, क्या कर लोगे? और बनाओ प्लान। एक आध दिन ऐसने में पी पाए के बात सुनती हूँ ना, तो कोचा कोचा दूंगी। मेरे को अच्छा गुस्सा लगती है। ऐसने में मेरा दिमाग खवल जाता है। एक आध दिन उठा के पटक दूंगी, पिए पाए के बात करने से। मुंह फाड़ने से कुछ नहीं होता डोकरा, तीजा रह के देखने से होता है। का बे भंडुल, तोर मारे साले मोर यहाँ कुटाई होवत हे, अउ हमर का डोकरी तीजा नहीं जाव कहत हे। साले चुपे चुपे गोठिया करके केहेंव, लेकिन ते माने नहीं, मोला पिटवा के दम डारे। ते तो साले बियर बार में वहाँ टुल्लू होके पड़े हे, यहाँ मोला मार खवा डारे, पूरा प्लान चौपट कर डारे। मोर बर जुगाड़ ला, नहीं तो तोला बाद में बताऊँ। तो संगवारी हो, आप मन भी प्लान बनाए के में थोड़ा सतर्क बरतो, काबर कि हमर प्लान जैसे फ्लॉप होइस ना, आप मन के भी प्लान फ्लॉप हो सकथे। पियकड़ू गैंग द्वारा जनहित में जारी। हाँ संगवारी हो, ये बात तो एकदम सच है, काबर कि हमन तो टुल्लो हो गए, लेकिन हमर संगवारी के प्लान एकदम पूरा फ्लॉप हो गए। हमर एक दर्जन अंडा घला उहाँ सड़ गए। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, एला कमेंट करके जरूर बताओ। अउ मोर चैनल में नया हव ते मन सब्सक्राइब करके जाओ, अउ बेल आइकन के घंटा ला दबा रहे हो, ताकि आने वाला वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला जल्दी मिले। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।